अगर आप भोजपुरी का हिट गाना सुनना चाहते हैं तो BKS म्यूजिक को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। BKS म्यूजिक प्रेजेंट। प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की। म्यूजिक बाय अर्णव प्रकाश। तोर बाबल मुंगा लेके काम रहीलेला पातर छी तोर बाबल मुंगा लेके काम रहीलेला पीके भंगिया और भंगिया बन के खूबे ढीलेला पीके भंगिया और भंगिया बन के खूबे ढीलेला पातर छी तोर बाबल मुंगा लेके काम रहीलेला पातर छी तोर बाबल मुंगा लेके काम रहीलेला। श्रद्धा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। सुर ताल में ठहनले बाटे घर जाए के जई है कौन हाल में बोल बम बोले है पियावा एक सुर ताल में ठहनले बाटे घर जाए के जई है कौन हाल में घर कामर मिले पामर फूल के जई से खिलेला धर कामर मिले पामर फूल के जई से खिलेला पातर छी तोर बाबल मुंगा लेके काम रहीलेला पातर छी तोर बाबल मुंगा लेके काम रहीलेला। लारू पेश मस्ती में जिएला सुन रसी लारू पेश मस्ती में जिएला पातर छी तोर बाबल मुंगा लेके